आए तमन्ना। हाँ। तेरी अच्छी बात है बेबे। कौन सी? घर की साड़ी ए तो ली थी तेरे पै, तू सारा गाम में गीता गा आई। गीता गाता किम्मे कोनी गाया। वे नू बोली, रजनी काल गांव तै आई, तेरे बरगी साड़ी बांध री थी, के दोनूं एक सी ल्याई के? मन्नै तो नू ही कही थी बेबे, मेरी मांग के ले जा री थी। रहण दे तू, कहण का तरीका होया करै। तू जिस हिसाब तै कह, सारी समझूं हूँ मैं। के समझै है? और के, तू उनकै आगै मेरे घर क्यां खातर भी उल्टी सीधी बोली है। चीज देण की टाल कर दिया कर, फेर घर क्यां खातर नहीं सुणूंगी। फेर झूठ के कह दी? जो बात थी वा ए तो बताई सै। अर तू तो नुगरी पड़ी सै, चीज भी ले जा अर स्यान भी कोनी करती। फेर चीज देण की टाल कर दिया कर, मेरे घर क्यां खातर कह दी ना, अच्छी बात नहीं रहेगी, तोड़ दूंगी उड़ै नै। तू हाथ तो लगा के दिखा, जिसे सै उसी तो कही जागी। तू घणी लाट साहब ना बणै, तू बण ले। क्यों जबान लड़ाया कर तू? के बात? बात के होती? तू भी इनकै कानी बोलेगा? या मेरे घर क्यां कानी इसी उल्टी सीधी बोलै। तन्नै ढूंढ कोनी बसाणा के? अच्छा, इनकी दाब में रहूंगी तो ढूंढ बसेगा, नहीं कोनी बसै। तू चुप होवै के नहीं? मेरे क्यों मारै है? इसनै कह कौन है? टेक दूंगा पांच चार। मेरे तो टेक के देखा। तू जोर ए मेरे पै चालै है। बंद कर ले। क्या हो रहा है? हो क्या था बाबू? बहू के लड़ी जा सारे दिन। तू लुगाई ये बात क्यों ध्यान राख्या करै? अपणे काम तै काम राख्या कर। ध्यान क्यों ना रखै बाबू, ओ कद तै बाहर जा है या। ए, हमनै बेरा सै, किसी सै तू भी चिड़ी लड़ावा, क्यों सींग उलझाए राख्या करै इस बहू कै गेल्या? मन्नै के कर दिया, आप आके बोली है। इसकै सींग उग रे सै। इसका भीतर नै ले जा। इसकै पाछै ना लाग्या कर घणा, समझ में आगी? मेरे गेल्या लाग ल्यो सारे। काम ऐसे करे है। क्या कर दिया इसा काम है? ये तो आराम तै भी कह सकै थी। तो बाबू, माँ नै बात का बेरा, तात का बेरा, आगी मेरे सिर पर चढ़ने। उसतै तो किम्मे ना कही, मेरे तै सुणा दी इतनी इतनी। मैं तो सारियां नै कहूँ हूँ, कोई सी कम कोनी थम में। चुप हो जा, कर ले बेटी तेरा काम। तेरे पै भी कोनी डट्या जा। तो रोटी तो बनानी पड़ेगी, या कौन सी जिद्दी है? क्यों बनानी पड़ेगी? कोनी पोऊं, कोनी पोऊं। तो और कौन पोगा रोटी? उड़ै भूखा मरूंगा सारे दिन? रोटी बनेगी तो न्यारी होके ही बनेगी, ना ना बने। क्यों लड़ रहा भाई? रोटी कोनी बनाई यार किसी ने घर में। के कर रही थी? तो इब तो काम करके भीतर बड़ी हूँ। तन्नै बेरा कोनी था, इसनै ड्यूटी पे जाणा है? फेर मैं के ठाली बैठी थी, लत्ते धोऊं थी, मन्नै सोची इसनै रोटी बना दी होंगी। तेरी कुहां न कुहां इसी बनवाऊंगा मैं। भाई, भाभी तै क्यों सुणावै है? जद इसनै कोनी बनाई, तो या क्यों बनावैगी? मैं तो खूब बना दूं राजी होके, पर सारे के टिकड़े कोनी पाथूं। नौकरी भी हम करां, रपिये भी हम देवां, कमावां भी हम। थारा के सै फेर, सुणाण के रह गए कि नहीं री? अरे, नौकरी का घमंड हो गया। बाबू, मन्नै तो इसा किम्मे कोनी कह्या। या कहण लाग री बहू। तो बहू की जीभ पकड़ लूं के इब मैं? इसनै मेरे टूक कोनी पोए, थामनै के थापैगी या? घर में भाई रोज की कलह होगी। बाबू। या करवावै बाबू या। तो मन्नै कह देंदी, अक मैं रोटी कोनी पोऊं, मैं पहले रोटी पो देंदी, लत्ते पाछै धो लेंदी। इतने रोज की रोज कहनी पड़ेगी के? तावली बना दे। हाँ ए बेबे, दो रोटी तू भी पो सकै थी छोरे की, म्हारी तो टाल कर दे। तो मैं के ठाली बैठी थी, मैं भी काम कै लाग री थी, इसके लत्तां कै प्रेस करके दी है। ए मन्नै सारा बेरा है, किसी कै प्रेस करै है तू। तेरे तै इसे एक छोरे का काम कोनी होंदा। अर वा बडली बहू घर का भी करै, म्हारा भी करै, घेर का भी करै अर खेत का भी, हैं? ए माँ, तन्नै ए तो बिगाड़ दी वा। वा तो आपे बिगड़े होड़ी लागै भाई थमनै। सुण ले है ना सारयां की, अर जै इसकी ढाल जवाब देण लाग जा ना, तो बेरा लाग जागा सारयां नै। ए माँ, बस रहण दे तू। चलो, अभी खेत में चालांगे। अर भाई, कर ले 2 मिनट आराम, ये बन जा रोटी। अर खेत में भी ले आइए। चलो। तू छोड़ दे इस जिद्दी नै, किम्मे फायदा कोनी हो, कोन्या होवै न्यारे। क्यों कोनी होवै न्यारे? मैं कोनी रहूं सीर में, न्यारा होणा है मन्नै। के कर लेगी न्यारा होके? और सारी तनख्वाह बच जाएगी अपनी, किम्मे खर्चा ना आवेगा। इब तो जिम जाएगी सारी नै। तेरा अलग खाता खुलवा दूंगा, तू उसमें जमा करवा लिए। ये न्यारा होण की जिद में कोई भाई उसका घेट बन देगा बोच। बढ़िया है, रांद कटेगी, सब किम्मे अपणे कने रह जाएगा। सोच्या कर तू दिमाग तै। सोच राख्या है, क्यों ढूंढ का नाश करवावै है, आड़ै के आगले बोल लेंगे। मैं कित तै ना नाश करवाती, मैं तो अपणा बसाणा चाहूँ हूँ। क्यूकर बस जा तो तेरे समझ में आ जा तो, पर ना, मानदा ही कोनी तू तो। बेरा कोनी तेरा दिमाग किस बड़ चाल रहा है, किसा महल बनाओगी आड़ै। देख, सारी हाण करनी आडी बात ही, कदे समझण की कोशिश ना करिए मन्नै। राम राम भाई हनुमान। राम राम भाई साहब, ठीक सो? हाँ, ठीक सै भाई हनुमान, तैं बता। ठीक सां ओम प्रकाश, कर रहे हैं टाइम पास। यार, इब के ब्याज आले रुपये नहीं आए? ब्याज का हिसाब तो 1.5 महीना पहला छोटला छोरा करया था। तैं भी यार आच्छी बात करे हनुमान, पीसे आवां तो मैं दोबारा मांगण आऊंगा, बेवकूफ सूं मैं। छोरा झूठ तो कोन बोला यार। धर्म तै भाई पीसे तो पहुंचे कोनी है, अर 2-4 दिन में पीसे करके पहुंचा दियो भाई। ठीक सै भाई, पहुंचावांगे। चाह पाणी? बस चाह पाणी तो, मैं राजू कानी भी जाणा है। ठीक सै। मन्ने इसा लागे है, फराटा गुठली लेण लग गया। पागल बात करे है। पागल के, उसके रंग ढंग कोन लागे आपने? एक बात बताऊं, मैं भी घर में रहूं हूँ, ठीक सै? घर में तो रह है, कुयां गौर तै देखिए। 7 बजे तो घर ना आए ले है, दारू किस टाइम पीऊगा? 7 का कोई सुणो है, पीणिए का बेरा पाट्टे है, 5 बजे डिग जा। मन्ने भी इसा लागे है, तू बोहड़ी आली खेंच ने फराटे गैल काढण लागी। तू गलत समझ रह्या है, मन्ने फराटे तै कोई द्वेष भावना कोनी, अर ना मन्ने तमन्ना भूंडी लागदी। मन्ने तो जो बात थी वा बताणी थी, तन्ने यकीन हो तो मान ले, ना तो जिसा चाले उसा चालण दे। इस बात का तो पूरा यकीन है, ये काम तो कोन करदा रो पाले तो। कोई ना, फिर मैं दोबारा कहण की टाल कर दूंगी। अरे तन्ने जै उसका ब्याज नहीं दिया था तो हमने बता देंदा, हम कर देंदे किते न किते तो जुगाड़। नू ब्याज पाट्टे कोनी बाबू, तनख्वाह नै सारी आड़े घाल द्यां हां, नौकरी लागे के फायदा होया, उसे दवाड़े नै डिगा दो। किल्ला कान लखा ना जाइए, मेरी दादा लाई जमीन है, अर जमीन बेच दी तो माँ बेच दी। जमीन ना बेचो तो हमने बेच दो, नू तो कर्जा ना पाटे। कर्जा भी तेरी नौकरी खातर लिया था हमने, सारा बेरा रुपये कड़ जा हैं। जमा करो जमा, यो खड़ा कैशियर है। बाबू, के बोलण लाग रहे हो? जाण के बावळे ना बणो, थमने भी बेरा रपिये कड़े जा अर कड़े ना। सारे तो इस ढूंढ में लाग जा, के बचा म्हारे धोरे? हाँ म्हारा बेबे। हाथ पर तो कदे पीला पीसा धरया कोन थमने। ओहो, तो हम खावां रपिया ने? तो हम खा गए के? रपिये तो तेरे धोरै आंदी होगी तनख्वाह। माँ, तेरे तो आग या लाग रही है अक मैं तनख्वाह उसका हाथ में टेकूं ल्याके। बेटा, मेरे तो किते आग कोन्या लाग रही। मेरा हाथ में तनख्वाह दिया करदा नै, जब कोई नहीं आया मेरा बारणा मांगण नै। अर इब लोग चक्कर काटे हैं, भरवा दे ना ब्याज दे खाई ना कह के। माँ, तने एक बात का बेरा है, यो प्लाट में कृष्ण ने बिठावे है। न्यू के देखो हो, ओड़े खाली बोतल पड़ी थी। चुप हो जाएगा तू। ईब समझ में आई बेटी, या तनख्वाह उड़ै जा है। हाँ, इब या ही कसर रह रही थी, झूठा इल्जाम लगा के बेवड़ा बना दे इसने। हम कोई झूठा इल्जाम ना लगांदे, अर कड़े इसकी हिम्मत ले है, तड़के तन्ने ऐसे देगा तमन्ना। तू डट जा। मैं तो डट रही हूँ। साचली को कहंदा नहीं हो, बैठा थूण सा मुंह करे। आगन वाले तू जा बाहर तै। फिर मेरे क्यों मारा है? इन्हें को कहंदा ने। तो कोनी माने के? के बात? हक की बात भी ना बोलूं? चुप रहा कर बस। कोनी रहूं चुप। तो कौन सा हक की बात करे है तू? छोरा डट जाएगा के? के गलत बोल रहा है यार? तू भी इसकी गलती में साथ देने ला रहा। ये उजाड़ेंगे दोनों जने, एक तै या अर एक यो। हमने क्या कर दिया माँ, क्यों पीसे जा है हमने इनका साथ ही? तो इसने धमकांदे कोनी थमे, बेवड़े का मैं बैठा ही हो। के कर दिया? तन देख्या है? मन्ने तो कोनी देख्या, या बहू कहण लाग रही, बावली सै या। देख्या तने हो? और वे बोतल तेरी पड़ी है। दारू पींदा देख्या है कितना? बोतल बोतल करण लाग रही। तो मेरे क्यों मारण चाल्या करे बार बार? इन्हें भी तो पूछ ले। इन हाथां डांट ले छोरा तू। तन्ने पीक, मन्ने पीक, माँ पीगी, बाबू पी गया। तै झूठ ना बोल्या करे। मैं झूठ कोनी बोलती, जिस दिन तेरा छाती पे पी के आओगा ना, जिब बेरा पाट जाएगा। बोतल कोई भी बगा सके है। पार्टियां में बैठेगा ना, तो इतनी हिम्मत कोना किसे की, म्हारा प्लाट में कोई बोतल बगा जाएगा। ओ, आंख्या आला होके क्यों आंधा होण लाग रहा है? समझा ले इसने। सच्ची तो नहीं पीण लाग्या तू? मैं किसी दारू पीऊँ था भाई, दिन छिपण तै पहली घर ना आ ल्यूँ हूँ। अरे दारू न छोड़ भाई, नू बता ब्याज के पीसे क्यां तै कोन दिए? बाबू, ब्याज के पीसे यो किल्ला बेची आऊंगे। फराटा, नू ना बोलो भाई, जै जमीन बेचनी होंदी ना, तो अगला भी गुट्ठा कोन टेक के आंदा, कमा के तारांगे भाई। अरे कमाई तो कोनी उतरा भाई, तेरा तो 200 रुपया महीना लिकड़ जा है, मन्ने तो स्टैंडर्ड ते रहना पड़ा है, यार दोस्तां में बैठना भी पड़ा है, 70 खर्चे भी हो जा हैं, दिखाना पड़ा है कि मैं सरकारी लाग रहा हूँ। तू तेरे हिस्से का कमा के तार दिए, मेरे हिस्से की जमीन बेच दे, पर मेरा पांडा छोड़ दो। कर्जा तार लेंगे, लेकिन जमीन बेचने का नाम नहीं लेगा। बता दी है, तेरी मेरी न्यारी कोनी, जमीन बाबू की है। किससे क्यों भाई? अपने तै नू ना कह दियो, अक उसके ब्याज के रुपये दे दे या फिर उसके रुपये दे दे। देख लिया, और मेर ले ले इसकी। ठीक सै, न्यूए काबू आओगा यो भी। दे दिया ना जवाब तरती। जवाब देने की कौन सी बात है माँ इसमें? साफ साफ कही है, साची बात कड़वी तो लागेगी। ठीक कहूँ बेटा, जमीन ना कोई खरीद्या करे के बेच्या करे। मजबूरी पड़ रही हो तो बेच भी दिया करें, जमीन कै बाथ भरी राखियो। किस खातर लाग रहा भाई यो? धणी भी थारे खातर मरी जा, अर यो सिला दिया इनने। ये तो घर का ओड़ ल्याण पै सैं दोनों लोग लुगाई। इब क्यों मुंह लटकाए बैठे है? लग गया होगा इब तो बेरा। ठीक सै, फिर के बात होगी तो? क्यों? बात क्यों कोनी हुई? तो मैं तार दूंगा। तू क्यों तार देगा? और जै तारे है तो उस आळा हिस्सा बेच, नौकरी भी तो वो ही लाग्या था, उसे खातर कर्जा लिया था। बेचण का जिक्रा ना कर किमे भी। अर जै किमे बिकेगा ना, तो फराटा तो पहले मेरा बिकेगा, वो मेरा छोटा भाई है। तू भाईचारा में धस्या रह, वो तेरी बोली लगाण नै हो रहा है। अर एक बात बता, आपां धणी बीर हां, रोज लड़ लड़ के काम चल जाएगा के? मैं कोई गलत थोड़ी कहूँ हूँ तने। अरे गलत ही है। के गलत है, न्यू बता। तो वो और मैं न्यारे हां के? मैं न्यारा की बात कोनी करदी, जो तेरे गेल्या भेदभाव नहीं करदा हो ना, तो मैं कहंदी भूंडी लागूं। उसने ज्ञान कोनी, वो बाळक सै वो। मन्ने कोनी बेरा वो बड़ा है अक छोटा है, बाकी मेरी बात सुन ले ध्यान तै। जै तेरी जिंदगी में मेरी थोड़ी बहुत भी जगह है ना, तो उसका थोड़ा सा भी कर्जा नहीं तार देगा। और जै तने मेरे तै पहले वो है, तो मैं तेरी जिंदगी में दखल भी नहीं दूंगी। ठीक रहेगी। तू तो कल आई है, 25 साल हो गए हम कट्ठे रहां हां, नू न्यारे थोड़ी हो जावांगे। तो मतलब नहीं माने? इस तरह की बात कोन मान्या करूँ। ठीक है फिर, आज के बाद रजनी भी तने कुछ नहीं कहेगी। राम राम चौधरी साहब। राम राम जी। ठीक और सो? ठीक सो? राम राम जी, राम राम। आ जाओ, बैठो। राम राम मौसा। राम राम बेटा। संदीप, बैठ जा। और ठीक सैं बालक बच्चे? हाँ, ठीक सैं जी। राजी खुशी होंदे तो आपां हड़का ना आवां रे बाबू। संदीप, रुक्या कोन जा 2 मिनट तेरे पा? मैं तो डट रहा हूँ बाबू, इन तै बात बूझ ले के चाहवैं हैं ये। चौधरी साहब, घर ने के उणक तुणक चल रही है? रजनी। बाबू। हाँ बेटा। आ गया। आ गया बेटा, ठीक सै। बाबू, ठीक होंदी थमने क्यां ने बुलाऊं और? बेटा, कोई बात बताओगी जब बेरा पटेगा। बाबू, जड़े इज्जत ना हो ना, उड़े पड़्या रहना बेकार है। जिस खातर इस घर में आई थी, उसने कदर ए कोनी, फिर के करूंगी आड़े रह के? तो बेटा, धणी बीर में तो ये बात होंदी रहे हैं, कोई इसी बड़ी बात कोनी। किमे म्हारी इज्जत कानी देख ले, तेरे सास ससुर की इज्जत कानी देख ले। बाबू, मन्ने तो घणी ए देख ली, इब मेरे बस की बात कोनी। जै तू भी ले चाले तो ठीक सै, नहीं किते रेल तले न्याल दूंगी। बावली हो री है, तू क्यों मरेगी? मरै तेरे दुश्मन है। ए, बाबू तो पागल हो रहा, चल घर ने, इनका इलाज करांगे। बेटा, ले जाणे तै कोई समाधान कोनी हो, फेर आड़े आओगी। जो रोला है ना, उसने खत्म करां। बेटा, बता के बात सै? बाबू, फराटा नौकरी लाग्या जिब कर्जा लिया था, अर वो कर्जा तारण ने फराटा तो गया नाट। इब यो एकला तारे है। हम म्हारे बालकां खातर किम्मे ना करां के? सब किम्मे ल्याके इस पे थोप दे हैं। चौधरी साहब, या बात तो बिल्कुल ठीक है रजनी, दोनों भाई मिलके तारें तो बहुत बढ़िया बात सै। यो एकला क्यों तारेगा? हम भी याए कहवां हां जी, वो एकला क्यों तारे? दोनों भाइयां ने मिलकर तारनी चाहिए। बात तो हिसाब की चलेगी जी, बेहिसाब की बात थोड़ी चलेगी। नौकरी लग गया वो, उसने तनख्वाह भी तो मिलती होगी महीने में, कित दे वो रुपये? यो बजरंग मानता तो कोनी फेर इस बात ने। कित सै रजनी जीजा, ले बात करांगे उसते। भाई, उसने बेरा पाट गया थम आओ हो, गया डरदा बाहर, जवाब के दे, गलती में है। चौधरी साहब, बुला ले उसने, बात करके तो जावांगे। बाबू, इनका बुलाण तो आवे ना, तो जावे कोनी रे, मन्ने बुलाणा आवे है। चाल ए रजनी, वो तो कोडा कोडा आओगा। तो बैठ जाओ, आ जाएगा वो, चाय पानी पी लो इतने। पी राखे थारे दूध है, हमने कोनी पीणा। संदीप, ठंडा दिमाग तै काम ले ले बेटा, आ जाएगा वो, बुला देंगे। हम ठंडा दिमाग तै बात कोनी करां, इधर गरम तै करां ने, जब आदमी दबाया करां मौसी, ठीक सै? ठीक सै चौधरी साहब। खड़े हो ले बाबू, चाल ए रजनी। सुनो बेगे। के सुणां बता, सुणन का है ही कोनी किमे। सरक ले बाबू, आगे ना जा। बात कर लेंगे। मैं तो चाह पी ना पानी पिया। अरे तेरा ढूंढ का नाश तू क्यों करे है? मन्ने के कर दिया बाबू? इसने के मना करया, ये सै नाश करणे तो। इब तो शांति पड़ गई होगी तेरे, कढ़वा के उस बहू ने। हाँ, तो हमने के कर दिया? थमने तो सका सका कढ़वा दी वा। म्हारे ते तो मुंह ते भी ना बोल्या करती, हम के सिखावांगे उसने? उसने तो के सिखावे थी तू, सांपां की मौसी, वा कोनी माने। यो भर दिया थमने ठोक ठोक कने, उजाड़ दिया ढूंढ इब इसका। हो जाओ राजी। मेरे ती के कही माँ इनने, खामखा गेली पड़ा इनका है। भाई, थम तीनों बात कर रहे हो के यार? सारा बुराई का भांडा म्हारे सर फोड़ दिया थमने। के बात, सुहांदे कोनी के? मन्ने तेरे ती के कही भाई? अरे तू तो रहने दे, सण में भी है, बण में भी है। भाभी के लड़े है खुद, अर पाछा नाम म्हारा लाग जा, अक घर में कलेश इनकी वजह तै है। इतना तेज ना बणे, सारा नाश ए तन्ने कर रखा है। एक बात बताऊं, के तो मन्ने गोली खाणी पड़ेगी अर के तन्ने। एक जणा की बलि ना ले लेंगे ना, इतने ना मानें ये। मेरी मानो तो न्यारे हो जाओ, आपणी कोन्या पार पड़ै आड़ै। मैं भी यही सोचूं भाई, धाप लिया रोज रोज की कलेश तै, अर हाथ जोड़ के राजी सलाम न्यारा हूँ हूँ। ना तो मन्ने थारा किमे चाहिए अर ना मैं मेरा किमे देऊं। न्यारा तो आपे होवेगा, रकम देणी पड़ेगी बे। रकम तै मैं कोनी डरया करदा, ढूंढ के कलेश तै डरूं हूँ। अर जै नुए मेरे सर पर चढ़ो हो ना, तो भी रकम भी ले लियो, एक आना कोनी दूं काढ के। कदे दे दे तू। ले लियो, दिखा तो। बाबू, जै किमे भांडा बर्तन न्यारा करणा म्हारा तो कर दिए, ना तो बैग ठा के लिकड़ जावांगे। अरे इस बात का तो मन्ने पहला ही बेरा था, तेरे ढंग दिखे थे। क्यों, ढंग नै मेरे सींग जाम आए थे? इसने के गलती कर दी सी? अच्छा नौकरी लगवा दिया, तेरे पायां पै खड़ा कर दिया, हैं? अर यो कर जवान कर दिया तन्ने। मन्ने भी बेरा पाट गया, मैं नौकरी लाग्या ना, किसे के सुहाण कोनी। अर चाल, आड़ै अपणा किम्मे कोनी रह रहा, भांडे भी मोल ले लेंगे। लीला आळे प्लाट की बात कर राखी मन्ने। देख्या, पहले बतला रहे हैं, ब्याना टाऊं थे तो जाण का। यो सै पागल है। नुए बैठा रहिए चुपचाप, बहू अपणे घर नै बैठ गई, सारा घर का नाश कर दिया तन्ने। यो काम तो सही हो गया जी, आप न्यारे हो गए, रोज के झंझट हो रहे थे। अरे झंझट किसी डिम्पल, उड़ै तो जेल हो रही थी। मेरा भी उड़ै आण नै जी कोनी करया करदा। वा रजनी सारी हाण मेरे तै आडी आडी निगाह देखे जाया करदी। बताओ, मन्ने उसका के ठा रख्या था? अरे कोई बात कोनी, छोड़ ना तू टेंशन। बाकी हिसाब किताब की कहवै था तू? हिसाब किताब सै जी, ये लो। कितने हैं? 20,000। 20,000 किस हिसाब से लिया भाई? रपिया सैकड़ा, इतने तो बणै हैं, फड़ा ल्यो। अरे फिर बात तो अपणी 1.5 में हुई थी। जी, 1.5 रुपये ब्याज आला कोई मिल्या तो कोनी। मन्ने न्यू सोची, जो आवै है वो है बढ़िया, 1 रुपये हम चढ़ा दिए। क्यों मेरे भाई के गैल पड़ रहे हो? जो दे दिया वो सही है। मूल तो अपणा नूके का नू है, ये तो पड़े पाए हैं, नू समझ ले फ्री में। हाँ, तन्ने लागै फ्री का पीसा आयो। मेरी मेहनत तो दीखदी ए कोनी। नौकरी पै जाऊँ तो उड़ै काम करवाऊँ है, फ्री में कोनी देंदे। तो थोड़ी मेहनत और कर ल्यो जी। मन्ने भ्याणी में एक प्लाट देख्या है, सही रेटां में थ्यावै है, ले लो वो। ले तो लेंदे डिम्पल, पर इब ब्योंत कोनी। यो प्लाट लिया है, मकान बणाया है, सारा पीसा लग गया। तो एक काम करो ना, किमे थम कर दो, किमे मैं कर दूंगा। मैं कित तै कर दूं? धोरै तो आना भी कोनी। सैलरी पे लोन ले लो। क्या ना यार, मसां मसां तो इस कर्जे कर्ज आले सिस्टम तै लिकड़े हां, क्यों लोन दुआओ है? भाई सही कहवै है, हाथ बोझ के कर लो रपिये कट्ठे, यो घाटे का सौदा कोनी करवावै। ठीक सै भाई, इब तो करणे पड़ेंगे, दोनों भाण भाई एक साइड जो हो गए। ठीक है डिम्पल, कर लिए बात, बयाना दे देंगे। ठीक सै जी। ठीक, चाय बना ले इतने तू। बनाऊं। कित जा रहा था भाई? धर्मशाला में बैठे थे बाबू। यो घर भी धर्मशाला नै हो रहा है, काग रोलना रह्या है। क्या हो गया? अरे वो रांड नै किमे बनाणा तो कोनी आंदा, सब्जी में मिर्च ठोक दी, के खावां? तै छुक लेंदा बाबू। हाँ, सारे काम मैं कर ल्यूँ। उस बहू नै लिया, क्यों म्हारी बिरान माटी कर रखी है? मैं छोड़ के आया था, अक मेरे तै बूझ के गई थी। हाँ, तो जब गुस्सा था, चली गई। फिर ना छोड़ के आया था भाई, ल्याणी कोनी आई बाबू? जिस बात की लड़ाई थी, वा तो खत्म हो ली, इब तो आ जागी। तो फोन कर दो, आ जाएगी, मैं जाऊँ कोनी लेण तो। बेटा, रूसा मनाई में जा री सै बाबू, फोनां तै कोनी आवै, जाके ल्याणी पड़ेगी। माँ मैं जाऊँ कोनी, चाहे एक बै कह ल्यो, चाहे 100 बै कह ल्यो, क्यों गेली पड़ रहे हो मेरै? यो जिद्दी का पूरा सै, अर अपणी जिद करे बिना रह कोन्या यो। थम लियाओ जाके उस बहू नै, देख सूख के क्यूकर हो गया करेंगे। थम क्यों ल्याओ? अपणा पाँव ऊपर रखो, अगले आप छोड़ के जाएंगे, लेके थे तो। इसे काम कर रखे बेटा तन्ने, जो छोड़ जाएंगे? मैं जाऊंगा भाई, मैं ल्याऊंगा। लियाओ जाके नै, जाओ, पैर पकड़ लिए उसके बाप के, और के करोगे? पैर तो क्यां नै पकड़ाऊं थे, मान जाएंगे, इतनी बड़ी बात भी कोनी। इब यो तो ना मानै अनाड़ी। ठीक सै, मैं जाऊँ ही हूँ। हाँ, ना ठीक। तो रहा हूँ। और ठीक सै, चले जाओ, जाओ। पिछली बातां जितनी बढ़ाओगे ना, उतनी ही बढ़ेगी। अर बहू नै घाल दो। चौधरी साहब, हम के अपणी बेटी नै घर नै ल्या के राजी थे, लेकिन करां के, मजबूरी कर राखी थी। तो वो रोला तो मिट गया, फराटा न्यारा रहण लग गया, ये अपणे बसोदा हूँ। मौसा, एक बात बता, फराटा हमनै न्यारा करवाया के? अरे एक तलाक तै मेरी बेबे नै खंदावां कोनी, तू आ गया, मेरा जीजा क्यां तै कोनी आया? बेटा, मैं आ गया तो तेरे जीजा की जरूरत रहेगी के? गलती उसमें थी, वो गलती मान ल्यो रे, अर मेरी बेबे नै खंदा देंदे, इब कोनी खंदांदे। रुक जा थोड़ी देर। पायर तो इसकी उड़ै तै पड़ेगी, अर तू कहो तो तेरे पायां में पगड़ी धर दूं, अक इस बहू कै धर दूं। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? और के करूं बेटी, यो संदीप मानता तो कोनी। मन्नै तो अपणा बालकां का घर बसाणा है, यो काम करणा पड़ेगा तो यो भी कर दूंगा। ना बाबू, इतनी बड़ी कोनी होई हूँ मैं, क्यूँ पाप में गाळण लाग रहे हो मन्नै? आप पैर ठा के आगे, मेरी खातर तो वा ही बहुत बड़ी बात है। ठीक है चौधरी साहब, अरे इसकी बात में के जाओ, यो तो बालक सै, इसनै ज्ञान थोड़ी है, धणी बीर में सौ बर होया करै। बाबू, मैं ठीक कहूँ, वो बटेवड़ा बांगा हो रहा है, उसकी मरोड़ काट देंगे ना, तो जब अक्कल ठिकाणै आओगी उसकी, नहीं जांदे फिर ये ड्रामे दिखावैगा। तेरे कान तले एक मारूंगा, अपणा जाई काम कर ले। अचर पचर बीच में घणा बोलैगा, न्यू कोनी पर ये। ले छोरी की पायर कोनी पड़ै आड़ै सदा। बाबू, मैं थारे गेली चालूंगी। ठीक सै बेटा, अपणा घर बसाओ। न्यूए होया करैं धणी बीर में झगड़े, किसके कोनी होंदे? दो बासण होंगे तो वो भी खुड़केंगे। अर चौधरी साहब, म्हारे तै कोई गलती हो तो माफी चाहवां। हाँ। ना, थारे तै के गलती हो थी। के करै बेबे? किमे ना भाई, डक्या सी, कदे बारिश आ जाए। राम राम जी। राम राम। डिम्पल है? हाँ। आजा, ठीक सै? किस तरह बुलाया? अरे बुलाया तो न्यू है, प्लाट लिया था तो बेच्या क्यों? अरे जी, अड़ रहा था वो, ज्यां तै बेचणा पड़ गया। इसमें तो किमे हाथ पल्ले भी कोन लाग्या, 9 में लेके 10 में बेच दिया तन्नै तो। उसमें लफड़ा बहुत ज्यादा था जी, लोग कब्जा करण लागे थे। और फिर और के चाहिए आपां नै, लाख रुपये बच तो गए। तन्नै लाख दिखे हैं, हिसाब किताब कित है तेरा? रजिस्ट्री फीस, वकीलां तै दिए, वे कोनी गिणे। 10.25 में पड़्या था अपणे, 15-20 हजार रुपये घर तै लागे हैं, क्यां में बड़ा भाई? हाँ तो सही कह है, झंझट तै पैंडा छूट गया। और देख लियो कोई न कोई। न्यू कितने के देखांगे, हाड़ में लागेंगे तो ज्यादा दिन थोड़ी ना पकड़ांगे भाई। अगर कोई साफ सुथरा जमीन का टुकड़ा हो तो ये लिए, न्यू ए बाद में पैर ना गेर्या कर। ठीक सै जी, और वो पीसे मेरे अकाउंट में हैं, ट्रांसफर करवा दूंगा शाम नै। ठीक सै, तेरी बेबे आळे में करवा दिए, मेरे में दिक्कत चाल रही है। ठीक। रोटी खा जांदा भाई। ठीक सै बेबे, मन्नै और भी काम है, मैं तो इमरजेंसी फोन कर दिया तो जाणा पड़ गया। जाण दे इसनै, पूरा व्यापारी हो रहा है यो, 70 बिजनेस छेड़ रहा है। अर थारा के, थम मानते ही कोनी, क्यों सिर पर चढ़ जाओ हो जब भाई मेरे भाई के? स्याणी, जे इसनै गलत सही का नहीं बतावांगे, फिर तो घाटे में घाटा गेरी जागा। किम्मे कोनी हो, काम धंधा में न्यू चाल्या करै, कदे गरम अर कदे नरम। फराटा। राम राम भाई साहब। राम राम तो ठीक, तन्नै यो के करया? के बात होगी भाई? अरे तन्नै प्लाट देणा ही था, तो मैं दूर था के, मेरे साळा नै दे दिया, लगदे रहे। अरे भाई, वो बढ़िया प्लाट कोन था, लफड़े की जमीन थी, ज्यां तै दे दिया। 14 लाख रुपये थोड़े कोन लगाए थे मेरे साळे नै, थारी नाड़ तो कोन मुड़ी। भाई, तेरे किमे गलतफहमी होगी, मेरला साळा बतावै था, 10 लाख में तो उसनै वो मुश्किल तै धकाया है, किसे नै कब्जा कर लिया था उस पै। अरे क्यों बेवकूफ बणावै है, वा तो एक नंबर की कॉलोनी है। मेरे साळा का मकान धोरै तो सै, अर पूरे 15 लाख की रजिस्ट्री हो रही है, अर हम उस धोरै गए थे, 16 लाख रुपये लगाए, नाड़ कोन मुड़ी अगले की। भाई राजेश, के कर सकां हाँ? कर के सकदा, हमनै दे दे अर किमे फायदा हो जा म्हारै। कोई बात नहीं, यो तो लिकड़ ग्या, आगे देखांगे फिर। भाई कोई बात तो जी हो, अरे जी हमनै मिल जाए, बात तो होगी। ठीक सै, चा बणवा दूं? चा बणा दूं भाई साहब? ना रे, चा के पीणा होता, कोन पींदा मैं। रूस गया यार भाई तू तो। अरे रूसण की बात कोन, हमनै काम इसा कर दिया। चल ठीक है, देखांगे, बाकी चिंता ना करिए, आगे भाई के गैल ही खड़ा पाऊंगा, पहल तेरी है। लूंगा भी आगे। ठीक है भाई। के था यो 14 लाख, 15 लाख? समझ में कोनी आई नै तेरे? है। मेरै आगी, डिम्पल धोरै फोन मिला इब्बे, के घपला करण लाग रहा वो। मिला लो फिर थम भी फोन। लिया कर दिन तेरे भाई की मेर, वो खुद ही अपणे डी भी ठाण लाग रहा है। के बात? बात के होगी? फिर बोले भी कोनी। दिख गया तन्नै घर? मन्नै घर दिख गया जी, इबे आगी होंगी। साबत गांव में बेइज्जती करा के नै बजरंग की बहू भाजगी, बजरंग की बहू चली गई। फिर बेइज्जती मेरी कोनी हुई? ओड़ै तू के लेण गया है, बाबू लेण गया है। अर एक बात बता, मेरी तो गलती होगी, मैं चली गई, तन्नै कौन सा बढ़िया काम कर दिया? इब तो बेरा पाट गया होगा फराटा किसा क सै। मैं रोया करदी, इसके बेईमाना है, ये दोनों लोग लुगाई कोनी किसे के, तन्नै मेरी तो ना मानी। ठीक सै, जिसे भी सांप का बसा तो रहे हैं। फिर आंख चुरा के क्यों बोलो हो? आपनै तो बहुत विश्वास था, मैं कह दिया करदी तो मेरे सिर पै आया करदे, मारण भाज्या करदे। के करया फराटा नै इब? कड़ै गया वो विश्वास, कड़ै गया वो भाई? ठीक सै। जवाब तो द्यो, मैं तो लाख बुरी सही। चलो, आदमी की गलतफहमी हो ज्या है, मेरे होगी थी। गलतफहमी? तेरा जी जाणै है जिसी गलतफहमी थी, ठीक सै? मन्नै मेरी गलती एक्सेप्ट कर ली, पर तू तेरी गलती ना मान्नै, जिद्दी है असली। एक बात बता, मैं गलती मान लूंगा, फिर के मेरा दुश्मन बन जाएगा वो? रहो तो मेरा भाई हैगा। द्वेष मन्नै भी कोनी उसतै, फिर करदे गेल्यां करणी चाहिए। छोड़ इब तो, किमे होणा था हो गया। फिर इब कित जाओ हो? पहले देखियो के हाल कर राख्या है। बैठ जाओ, मैं रोटी ल्याऊँ हूँ, टाइम पे खाओ ना और ने। फराटा। हाँ प्रतीक। भाई तन्नै गाड़ी ले ली? हाँ, गाड़ी ले ली यार भाई। अरे वा ली के, कोई बरण सर की तो लेंदा, और मोहित आली खटारा ले ली तन्नै। ना यार, ठीक सै गाड़ी, पुराणी दुराणी तो इसी होया करै। इसी होया करै, वा चालदी चालदी राह में बंद हो ज्या है। ना रे, इसी तो कोई बात कोनी, नू आण जाण नै पड़ी रहेगी। अर मैं तो इबे दुखी भी ना करया हूँ। चीज लेवै था तो कोई ढंग सर की लेंदा, तू तो सरकारी लाग रह्या है, तनख्वाह पै लोन ले ले यार। अरे पहलड़े लोन तो पाट भी कोन रहे भाई, तू नया खुट्टा और रुपवा दे। बाकी ठीक सै भाई, मेरे तो पसंद आई कोनी। ना पसंद आई तो भाई मांग के ले जाण नै रहण दिए। ठीक है प्रतीक। सै भाई। सुणै है के? अरे कित गई? क्या हो गया? पेट में दर्द उठ गया जोर का। ओहो, कित गई रजनी है? बाबू, क्या हो गया? ए, पेट में दर्द उठ गया। पाणी ले आए रजनी एक बै तेरे बाबू खातर है। तेरा पाणी की लाग रही, आड़ै जी लिकड़ण नै हो रह्या है। नू चाणचक दे ही के होया तेरै? इब तक तो ठीक था। चाकी के नट खोलूं था, पहली बार दर्द होया मेरे तो। ए रजनी, एक बै बजरंग धोरै फोन कर दे, तावली सी आ जाएगा घर नै। माँ, उसका फोन तो आड़ै ही पड़्या है, पाणी में पड़ गया था, नू बोल्या सुखा दिए। ये तो एक काम कर ले, फराटे धोरै चली जा, गाड़ी ले रह्या है वो, अर उन्नै कह दिए तेरे बाबू के पेट में दर्द उठ रह्या है, ले जाएगा इसनै डॉक्टर कै। जाऊँ हूँ माँ। तावली जा, लेट जाओ थम एक बार, लेटियो। गोली गाली कोन पड़ी घर नै? देखूंगी, दिखाण दे, छोरा आवै, लेट जा आराम तै। फराटा, तमन्ना, फराटा कित सै? वो तो सुत्या है भीतर। एक बै तावली जगा दे नै, काम सै। कोनी, वो सारी रात मीटिंग में था, इब 4 बजे सोया है। ए बेबे, बाबू की आसंग कोनी, बहुत जोर का पेट में दर्द हो रहा है, एक बै दिखा ल्याओगा, आके सो जाएगा। इब थारा सिर है, थम दिखा के ल्याओ जाके, कह दे ताऊ नै, ले जाएगा उसनै डॉक्टर कै। आए, तेरा ताऊ जे घर नै होंदा तो मैं आऊँ भी कोनी। अरे, एक बार कह दे बेबे, इस पै गाड़ी है, जल्दी ले जाएगा। फिर गाड़ी है तो के थारे खातर सै, अर के कोन लागै गाड़ी में? आए, जो तेल पाणी लागै वो ले लियो। ओहो, जै खर्चा ही देण आली है तो अपणी किराया पे ले जा गाड़ी करके, जरूरी सै आड़ै आणा? आई बड़ी देखी ना बोरी, चाल जाई बड़े तै। कमावै थारे, ल्या के थमनै दे, अर आगी आड़ै खर्चो हम करां। यो ही पड़्या है बस जिंदगी में। इसनै हम ही पागल लागे, खर्चा का टेम पर तो फराटा याद आ जा है, नू हारी बीमारी में भी कोनी पूछते। के हो गया तेरे? क्यों गरम हो रही है? मेरे के हो गया? वा आई थी तेरी भाभी। की कह थी? वो बोली, "बाबू बीमार सै, गाड़ी लेके चालेगा, फराटा नै कह दे।" बाबू बीमार है? के हो गया बाबू के? नू कह, पेट में दर्द हो रहा है, गोली तो को दे दे ना अड़ै। नू कह सै ले जाएगा फराटा। मारे है फंड, न्यारे हुए बाद में पंडा कोनी छोड़ते। ठीक सै, मैं बाबू नै दिखाता हूँ। के दिखाणा रह गया? यार, बाबू मेरा। तो आप दिखा लेंगे, तन्नै जाण की जरूरत कोनी नाटगी मैं। क्यों नाटै थी यार, दिखा आंदा, आज ठा लिए नै था मैं। ईब चला जा, तन्नै तो मेरी बेइज्जती करवाणी है, तू जागा मेरी जिद्दी में, अक इसकी बेइज्जती होणी जरूरी है। ओ, ठीक सै, कोनी जांदा मैं, क्यों मेरा दिमाग खराब करै है? पांडा छोड़ दे, जा। नू कोन छुट्टै पांडा, छोड़ दे। वो बासी गोभी की सब्जी खाणी जरूरी थी तन्नै? कोई भी चीज हो, खराब हो जाएगी, खराब हो जाएगी, आप ठोकेगा उसनै सब तै पहले। माँ, तमन्ना नाटगी, अक कोनी टेम। ठीक सै बेटी, इब जरूरत भी कोन्या। वो मढाणिया डॉक्टर आया था, गैस का दर्द बतावै है, दवाई दे गया इसनै, सै आराम इब इसकै। फिर माँ चाह क्यां तै दे दी, इस तै दूणी की गैस बणै है। ए बेटी, मेरा सब किमे बंद कर दो। बाबू, सब किमे बंद करण की बात कोनी, जै घणे होगे नै तो मैं नी जाऊंगी उनकै इब। 70 सुणाई है तमन्ना नै, तन्नै कोई ले जाणिया भी कोनी। कोई बात ना बेटी, सै आराम इब इसका, क्यां नै जाणा हमनै उनकै। फिर भी बाबू, देख के खा लिया करो। ठीक सै बेटी, कोनी पींदा मैं। गलत करण लाग रहे हो, न्यू थोड़ी होया करै। ब्याज कितने दिन पाटेगा? ल्यो। एक मिनट रुक जा। काट दिए अभी। ये तो छोड़ दो। काट देने। कानां के क्यां तै कढ़वाओ इसके? माँ। हाँ। 1.5 रुपये सैकड़ा का लागा है। आज अपणा ब्योंत होगा, फिर बनवा लेंगे। फिर या जमा ए नागी बूची कर दी, सुथरी लागेगी? माँ, इन तै तो काम चल जाएगा, इब तो और जरूरत थी। अरे एक आधी तो छोड़ दे। ठीक सै। हाँ, तन्नै काढ़ के देणी जरूरी थी ये टूम? तो और के करदी माँ, हर बार फसल चली जाया करदी ब्याज में, इब की बार उसतै पाला कोनी पाट्या। वो फराटा चल्या गया, किमे सहारा ला दिया करदा। ये तो बेटी रपिये तो किसे पै और ठा ल्यावां रे, और एक गूठा टेकां रे, ये टूम कोनी बणै तावली सी। माँ, एक हफ्ता हो गया था गेल्यां पड़्या नै। फिर तू म्हारे तै तो बात कर लेंदी कम तै कम, तन्नै बिना ए बूझे काढ़ के दे दी। माँ, मेरी मर है, जै इसनै नाट जाऊं तो मैं फंस गई, इब दे दिए। ये रपियां नै तो बेबे कंगाल बणा दिए जमा हम, बेरा नी कद उतरेंगे। कर ले काम तेरा जा। मान मेरे भाई, मान जा, ऐसे रूठ के ना जा, दिल तोड़ के। जान चली जाए जिस्म से, भाई जाए नहीं भाई को छोड़ के। एक सेकंड भाई, एक सेकंड, स्टार्ट कोनी होंदी, एक सेकंड रुक। हटा ले तेरी टमटम नै। अरे रुक जा तो, करण ला रहा स्टार्ट। या तो सांझ ती स्टार्ट कोनी होगी, मैं आड़े खड़ा रहूंगा, परै नै हटा इसनै। अरे आकड़ै क्यों है भाई, हटाण ला रहा रे। ये डोड लड्डे कढ़ा तो ले हैं, सर्विस टाइम पे हो कोनी फेर इनकी। तावली हटा ले, मैं लेट होण लाग रहा हूँ। ओ, थारी टूम तो म्हारै गहणे धरी सै, पीसे ती पाटे कोनी आज ती थारे पे, बणै चौधरी। याद सै कद रपिये लिए थे? नौकरी लाग्या जब रपिये लिए थे। इब गाड्डी आला हो गया, देख्या नहीं सा गाड्डी आला। बाबू। हाँ भाई। आराम तै बैठ के कोनी खाया जा तेरे पै? क्या हो गया? यो पेट फिर करड़ा हो गया तोर। अरे घास हो रहा था इनमें। फिर घास तो कट जाएगा, इनमें रह कोनी, हम काट देंगे। ठाली पड़्या था, मन्नै सोची टाइम पास कोनी होंदा, इन्ने में थोड़ा जोट्टा मार द्यूं। यो बड़ा टाइम पास देखा बाबू थमने, गाम में जाके ताश खेल आया करो, इन्हें रहण दिया करो। ठीक सै भाई, तू के करण दे किमे। बाबू। हाँ। रविंद्र किल्ले मांगे था अपने ठेके नै, 5 साल्ले दे दें के? 5 साल्ले? क्यों? बाबू, सारा कर्जा उतर जाएगा, फिर ब्याज तै पैंडा छूट जाएगा। फिर तू के करेगा? मैं तो बाबू, जयपाल मिस्त्री तै बात हो रही मेरी, मैं दिहाड़ी पे चला जाया करूँगा। क्यों, हमने जिंदा जी मारण लाग रहा है? काम करण में किसी शर्म बाबू? तो काम करना तो अपने खेतां में करना है, बाबू, कर्जा तै बांडा छुटाणा जरूरी है। कै साल हो गए, उड़े ही पड़े हाँ। ना, ठेके में कोनी देणे। देख ले बाबू। 2 किल्ले और ठेके नै ले ले, हम भी लाग जावां गेली। हेलो। हेलो डिम्पल है? हाँ जी। अरे मैं न्यू कहूँ था, वो 4 एक लाख रुपये थे, वो पहुँचा दे यार, मन्ने जरूरत पड़गी। तो वे तो ब्याज पे चढ़ा राखे आपने बेरा 1 साल खातर। हाँ, चढ़ा तो राखे बेरा, पर मन्ने भाई अर्जेंट नीड है, तू पहुँचा दे। अगला टाइम पे ब्याज दे है जी, न्यू रपिये कोनी ल्या सकदा मैं। क्यों कोनी ल्या सकता भाई, मेरे रपिये? आपके रपिये हैं, मैं कद नाटूं हूँ? हाँ, तू नाट भी कोनी सकता, बेईमान है। मन्ने के बेईमाना कर दिया? क्यों? घणा स्याणा बणै है, मन्ने सारा बेरा है। वो प्लाट कै रुपया में बेच्या तन्ने? 15 लाख में, अर बताया कै में? 10 में। आपके कोई कान भरा है, जालसाजी है या? हाँ, जालसाजी है, मन्ने प्रूफ देख्या मेरी आंख्यां तै। तू के सोचै है, उस गाम का मेरा कोई जाणकार कोनी? मतलब आप मन्ने बेईमान ठहराओ? तू सै बेईमान है। तो अर ठीक। माणस अर माणस का बीच तो रुपये पहुंचा दिए वे। सीधी सीधी बात सुणो, रपिये कोनी अर कोनी, ठीक है? न्यू कुकर कोनी है रपिये? किसका फोन था? वो डॉक्टर का फोन था। के कहवै था डॉक्टर? कहवै तो के था यार, वे रिपोर्ट मन्ने इसा लागै ठीक कोनी आई, तकलीफ ज्यादा रहै है, फेर तो चेक कराणा पड़ेगा। हाँ तो फिर करवा लो इलाज, किसी बढ़िया डॉक्टर के दिखाओ जो पेट का स्पेशलिस्ट हो। चल ठीक है यार, दिखावांगे। मेरा सर दुखै है, थोड़ी चा बणा ल्या दे नै। ल्याऊँ हूँ बणा के, इतने कर लो आराम। ठीक। सुणो के, मैं न्यू कहूँ थी, 5 साल ही देण लाग रहे किल्ल्यां नै, फर्राटे खातर क्यों दिहाड़ी भुगतण लाग रहे हो? तो के करां, पैंडा छुटावां हम म्हारा। फिर छुट रहा है पैंडा, बाबू के नाम है जमीन, उसके हिस्से की बेच द्यो। अच्छा, तन्नै हिस्सा का बेरा पाटा है? कोई न्यू कोनी कह फर्राटे की बिकगी, न्यू कहेंगे हनुमान बामण नै बेची है। बाबू का नाम खराब हो है। न्यू बताओ, उनकै कोई फर्क कोनी पड़ता, बाबू जीवै है कि मरै है, तो फिर आप क्यों इतनी सोचो उनके बारे में? काल नलके पे भी जिक्र चाल रहा था, तमन्ना सीधा नाम लेके बोलै बाबू का। तमन्ना के नाम लेवै है? सीधी कह है, हनुमान बीमार कोनी, लंगवाड़ा हो रहा है वो, ड्रामे करै है। तू सुणै ना किसे की, ठीक सै? अपणा काम तै काम रख। मैं तो कान बंद कर लूंगी, फिर तू भी सुण ले। आज के बाद कोई रिश्ता नहीं होणा चाहिए उनके गेल्लै। ठीक सै तो। के ठीक सै? याद राखणी है, किसे तै कुछ नहीं बोलणा। कदे भाई के मोह में पड़ जा। भाई, कुकर बुलाणा है? अरे अशोक भाई, मेरा इंश्योरेंस करवाणा था। इंश्योरेंस क्यां का? Life insurance. के बात होगी? ना, बात तो के होती, मैं तो सोचूं न्यूए अक ये चीज जरूरी हो है। अगली सांस का किसनै के बेरा, भगवान नै किसकी किस्मत में के लिख राख्या हो। अच्छा, कै रुपया करवाणा है? भाई, जो सब तै महंगा तै महंगा हो, जितनी महंगी पॉलिसी तेरे पे है ना, वा कर दे। फराटा, के बात सै? किमे छुपाण लाग रहा है? दोस्त है यार आखिर में मेरा तू, बता दे के बात सै। अरे ना ना भाई, इसी किमे बात कोनी। तू न्यू बता, महंगी तै महंगी पॉलिसी कितने की है? 5 करोड़ रुपये की है भाई। चल ठीक है अशोक, तू कर दिए भाई या। ठीक सै, मैं शाम नै डॉक्यूमेंट ले आऊँगा, फिर कर दूँगा मैं। ठीक है भाई। क्यों आया था यो अशोक? अरे यो तो वो इंश्योरेंस करवाऊं था मैं। इंश्योरेंस क्यों करवाओ हो? सच बताओ, के छुपाण लाग रहे हो मेरे तै? देख तमन्ना, मन्नै इसा लाग्गै है, मेरे धोरै टाइम बहुत कम है। डॉक्टर नै मेरी दोनों किडनी खराब बता दी। किडनी खराब? और बड़ी बात आपने मेरे तै छुपाई, क्यों? स्याणी, तू पहली ही मेरी ज्यादा फिक्र करै है। मन्नै तो न्यूए कोनी बताई, बिना बात नै टेंशन ले लेगी। जो चीज होणी निश्चित है, उसके बारे में क्यां नै सोचणा है ज्यादा। क्यों होणी है? चलो, मैं मेरी किडनी दे दूंगी। किसी बात करै तमन्ना तू, तेरे पेट में बाळक है। मान ले, मेरे गैल किमे ऊंच नीच होगी, तो कम तै कम तेरे धोरै अपणी आखिरी निशानी तो रह जाएगी। इसके सहारे तेरी जिंदगी तो कट जाएगी। क्यों बोलण लाग रहे हो? किमे कोनी हो इसा। सब क्याहें का इलाज होवै, इलाज करवा लेंगे। अपणे धोरै पैसा की कमी थोड़ी है। पैसे की तो कमी कोनी, पर डॉक्टर नै न्यू कही है, गारंटी कोनी तेरा ऑपरेशन सक्सेसफुल होगा। इसा नहीं हो, तू और मैं दोनों ए कंडम हो जावां। किम्मे कोनी हो, तम ये बहकी बहकी बात मत ना करो। मैं तो कोनी करूँगा, होणा तो वोए है जो उस विधाता ने विधान में लिख राख्या है। ताऊ। प्रतीक। न्यू फराटा घणा सीरियस हो रहा है। हैं? उसकी किडनी खराब होगी, मैं में घुटके मारण ला रहा हो। अच्छा रे, इतनी हालत खराब है, मेरे आगे किसी ने जिक्रा भी कोनी करया। फेर ही बताई ताऊ, ये संभाल लियो। मेरे तो नू समझ में कोनी आंदी, एकदम किडनी खराब होगी। ताऊ शरीर है, के बेरा पाटा है, हो भी जा। घूंट घाट मारया करदा वो। घूंट भी मारण लाग्या था? और तने बेरा है कोनी? करड़े काम कर दिए वो छोरे ने तो, नाश की राही चाल पड़्या जमा। वो तो ताऊ थम देखो, नाश की राही क्यां की है। चल भाई, संभालां तो एक बार। बजरंग। हाँ बाबू। चल फराटे कै चलांगे एक बार। क्यों? उसकी किडनी खराब होगी। यो के मजाक सै भाई? भाई, मन्ने झूठ बोल के के करणा है, साच्ची बीमार है वो। न्यू किस तरह होगी एकदम चाणचक देसी? किम्मे कोनी हो रहा, बुलाण खातर करे हैं, अर हम कोन जावां बाबू, कह दी उन्ने। तन्ने जाणा हो तो बेशक जा सके है। बुलाण खातर नहीं भाई, मोड़ ते आया हूँ, चल तन्ने दिखा के ले आऊंगा। मन्ने परसों देख्या ना था, दम बारणा का बैठा था। फिर के हो गया बैठा था, एक बार संभाल तो ल्या। जाओ संभाल आओ, जाओ थम जाओ। आ जा भाई। जाओ। बेटा चाल ना तू भी। माँ झूठ बोले हैं। चालो ने, झूठ बोल देंगे तो उल्टे आ जावांगे, के छोटे बाप के होवां हां। ठीक है बेटा, बहू चाले, क्यों बुराई ले सै? चालो तावले तावले। बेबे, मैं किडनी कुकर दे सकूँ हूँ? मेरी किडनी में 70 रोग पाओगे, अर के बेरा मेरी किडनी गल रही हो। रिश्तेदार, जरूरी कोन्या दारू पीणे की गली ए पावें, ठीक भी पा सके हैं। मन्ने बेरा है जी मेरे शरीर का, मैं भीतर तै जमा खत्म हो रहा हूँ। भाई, तेरे पे ही आस थी अर तू ही नाट गया, इब के बनेगा इसका? तू दे दे बेबे फिर। मैं तो दे ही देंदी भाई, पर मेरा पेट में बालक रहा, तेरा जीजा किडनी देण तो कोन देता। बालकां के बारे में तो फेर सोच लिए, पहले इसने बचा ले, ऑपरेशन करवा ले। अरे बेबे, इसके बारे में मैं किम्मे कोन कर सकदा। तन्ने शर्म आवे है, मैं तो मरे ही जाऊंगा। इसमें शर्म की कौन सी बात है जी? फराटा ठीक सै? हाँ, ठीक हूँ बाबू। के ज्ञान है बेटा? माँ, के ठीक सै? करवा लिया इसने तो बीमा। हाँ ए, थम आपे आप स्याणे बन गए, म्हारे ती बताणा भी जरूरी कोनी समझ्या, इतने पराए कर दिए। स्याणे तो शुरू ते थे माँ, जद्दे म्हारे में या बनी। स्याणा आदमी थोड़े दिन जिया करे। के बात हुई फराटा? बात तो किमे बची ही कोनी भाई, दोनों किडनी खराब हो रही है। अपने दिन काटूं हूँ, बेरा ना कितने दिन का और मेहमान हूँ। तेरे भाई का किसी बात करे है? चल, खड़्या हो। तन्ने जीवाण खातर जो दोनों किडनी देणी पड़ेगी ना मन्ने, तो दे दूंगा। तेरा किमे कोनी होण दूं भाई। दोनों कोनी जेठ जी, एक दे दोगे तो भी जी जाएगा। ना, मैं भाई की किडनी कोन ल्यूं। जै जीऊंगा तो रिश्तेदार किडनी दे देगा। रिश्तेदार, रुक जा, जाण की इतनी तावळ ना करे। तेरी एक चीज रह रही उरे, तेरी बेबे ने भी ले जा, मन्ने जरूरत कोन्या इसकी। जरूरत कोन्या मतलब? मतलब तो साफ है, मेरी कोई किडनी खराब कोनी हो रही थी, मैं बिल्कुल ठीक था। बस मन्ने तो देखणा था कौन मेरा अपना है अर कौन पराया। अर आज बेरा भी पाट गया, जिनका मन्ने खाया था वो तो मेरे अपने लिकड़े, अर जिनतै मन्ने खुआया था उनने मेरे गैल दगा करया। तो मन्ने के करया है? मेरी तो कोई गलती भी कोन्या। सबसे बड़ी गलती ए तेरी है, तन्ने म्हारा बस्या बसाया घर पाड़ दिया, राम बरगा भाई तै अलग कर दिया, मेरे माँ बापां तै अलग कर दिया। इस तै फालतू और के करेगी तू? और तू के कर रहा है? तन्ने सारे मार दिए, इसे इसे नाटक करया करें। भाई, मैं मजबूर था, और मैं के करदा? मेरे धोरै तो यही रास्ता था, अपने अर पराए बिच चासण का। तन्ने अपने कड़े माने, अपने मानां अर ने तो म्हारे ती बतावां अर समाधान कर दे किमे। हो रहा भाई समाधान, तू चाल आड़े तै, ले जा तेरी भाण ने। इब भी अपने कोन मानदा? आपे फैसले लेण लाग गया। घर की इज्जत सै या, इसने काढ के घर बसावांगे आप ही। या इज्जत है भाई, जिसने मेरे घर के मेरे पे बेइज्जत करवा दिए। तो बेटा नासमझ थी या, कोनी ज्ञान था, होगी गलती बाळक बुद्धि में। माँ, मैं इस घर में रहण के तो लायक कोन्या। मन्ने तो थारी गैल इतना बुरा करया और थम इब भी छाती के लाण ने तैयार हो। मेरा चला जाणा ही ठीक है। तू पागल होगी के तमन्ना? तू चली जागी तो इस घर में के रह जाएगा? चुप हो, आजा। चल बेटी, ले चाल इसने घर में, चल। भाई, मेरे ते भी गलती होगी, थारी बात मन्ने ना सुणी अर ना मानी। तन्ने तो सारी सुधार दी वे। आ थम भी सुधार लियो रे। अब तो तेरा घर ना जा। वो भाज गया साला बीच में, भाज गया। प्रतीक है। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है भाई भाई का रिश्ता। अर भाई, ये रिश्ते में दरार आंदे थोड़ा टाइम लागे है, क्योंकि बहू आजकल इसी आ ज्या हैं और भाई काबू में हो ज्या हैं ना, बहू की औकात कोनी किमे कर सके। भाई काबू में हो ना, जिब्बे या कहाणी बने है जो हम इन नाटक में दिखाई है। और एक शब्द और है भाई, जड़ै स्याला की चालण लाग जा ना, उड़ै भी नाश हो है। क्योंकि स्याला ने भाई आपके घर का लोभ हो है, दूसरे का थोड़ी होगा। भाण ने नू दिखेगा तेरा भाई है यो तो, लेकिन उसने नू दिखा मेरा घर कड़ै है, वो आपका लोभ करेगा। बाकी थामने भाई स्टोरी देख ली होगी, समझ गए होगे घणा के कहणा है। जय हरियाणा, जय भारत।